भगवान की जय। सीतालाल महाराज की जय। श्री रामराव महाराज की जय। गुरु दत्तात्रय भगवान की जय। हम पोरान जाय, हम उमरीन जाय सेवा। हम पोरान जाय, हम उमरीन आया सेवा। आया रे। तारा मेरो भजन गाया, तारा मेरो भजन गाया। साही शास्त्र, 18 पुराणेर, चार वेदेर कथन करेवाळो सेवा भाया। ए सेवा भाया, अनपढेन ज्ञान देवाळो तू छी। शाबास। ए गोरमाटीन झाडी पाडी माहिती विज्ञान शिकावाळो तू छी। तू छी बापू। आन गामो गाम फेरावाळो ई तू छी। वा, वा। करा? हा। हम पोरान जाय। संत के बरावे परी कीर्ती रूपे। अरे महाराजेन आवाज आलो। कोनी क? संत के, संत कृपा झाली, इमारत फळा आली। वा, वा, वा। जत संते रजधूळ लागच। हा, बा। आणि वत हांगोळी वच कचर। शाबास। संताची ऊती जगाचे कल्याण। अरे हमारे समाजे समाजेन देव न र। अरे रे न र। हा, ये देवेर दर्शन जर घडो विय तो। हा, वा, सेवा भाया कनेती। रामराव सेवा भाया कनती हमने देव कळो छ। वा, वा, वा। अन जनाती हमने ना हा, वा, मार्गदर्शन मळे छ। मार्ग मळो छ रे नामदेव। वा, वा, वा। हा। संत केना के, केल्याने होते आधी केले पाहिजे. शाबास। मनक्या जन्म मळोच कसेना? हा, वा। काहीतरी कर। हा, हा। केल्याने होते। आधी केलेच पाहिजे. हा, आधी केले पाहिजे. वा, वा। पण काई करेन चावछ? हा। अरे दारू पियेन चायनी। हा, वा। हा, जुआबाजी रमेन चायनी। हा। बेकार काम करेन चायनी। हा, वाईट। वाईट धंदा माई जायेन चायनी। चायनी। जत आचो वेरो छ। हा, वत जास्तीत जास्ती गर्दी वेन चावछ। हा, वत जायेन धासन जायेन चावछ रे। हा, गरीब। आणि जो धासन जातो बी। हा, वरो नाम शिल्लक रे जावछ। हा, वन कच काई मनक्या वेतो रे। हा, गरीब। अरे जत भला वेतो तो। हा, वत आचो कर देतो तो। कोनी क? हा, वा। करतानी? हा। आचो कर काम मनक्या। नाईक साहेब आचे काम करगो, घरो घर फटू छ रे। अच्छा। नाईक साहेबेर उदार छ। अरे जना हमारे समाजेम नाईक साहेब आवगो, आवगो, आवगो। हमारो समाज आज माडीम सुतो छ रे, माडीम। वा, वा, वा। पंकाम सुतो छ। सुतो छ। करे, हा। करले। आंधळी भक्ती करेपेक्षा भिया, हा। वाटेर काटा झाड रे। हा, वाटेर भाटा तरी वटा। वाटेर भाटा तरी लगा। हा, खराब छोरा बिगडरो वे वोन तरी सदा। पण हमारेम आदत छ। हा, वा। सारी टांडेर पाणी एके वावडी पर छ नायकेर। हा। अन नायकेर मनेम आवो तो रस्ताती काटा नाक दे छ। नाक दे छ, नाक दे। ए भिया, हा, वा। काटा मत नाक रे। मत नाक रे, मत नाक, तार वावडी झारा बंद करेवाळो कोई तरी छ। हा, वावडी झारा कना बंद पाड नाकिये। पतो लागे दे। अरे कना काटो काड नाकिये। हा, काई गॅरंटी छे। ओर गॅरंटी छेनी। वा, वा। माझे वाळेन खूप मसालो मळगो छ रे। वा, वा। एर सारू विचार कर। हा। काई चलेगे। काई चलेगे। रावणा सरीक बलांड्या लोक। चलेगे, चलेगे भूमी परती। ए भूमी परती चलेगे। वा, वा, वा। कारण असो वागन जायची। हा। आचे करला। नाही तो लोक काई करच माऊली। हा। तोन मालम छेनी। हा, हा। मुंडे पर ताचो बोलच। बस, बस, मुंडे पर। काई बळीराम र रे। हा। काई बळीराम र। हा, सारी लोक मुंडे फक्त वात करच अन तडू परती उठगे। उठगे। अरे काई बळीराम महाराज छ रे, वरात रातो लुच्चा छे। हानू कच र लोक। आवा। हानू न कर। हा, वो सारू वो जागे पे वात आची वेई छ। अरे काई मनक्यार भलाई आचो र भला न र। हा, पण मनक्या एक घर कोनी छोडतो तो एक। सत्य मनक्या र, सत्य मनक्या। वा, वा, वा। कालेर वात को मना, हा। हमारा तो बाई मरगी कलारो, म जायताळ मट्टी कोनी वठाय। शाबास। वो मनक्यान किंमत लागच र। लागच, लागच। आणि एकदा जर किंमत लागी नामदेव, हाव। वो किंमत कमी वेनी। वेनी, वेनी। कोनी हमारा तोता विहार भी। हाव। अरे वसत किंमत छ। अच्छा, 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 अच्छा। करतानी मनक्या। हाव। आपणे तारण ले जायवाळो ऊ छ। शाबास। कारण आज जे काम करन जायेर छ। वा, वा, वा। आंगा, आंगा तामण। हा, नाही तो एखादी लीडर रच। हा। आणि वर घर काही एखादी काम करेवाळो रो। हा। वर भिकारी समजत नामदेव। भिकारी समजत, राते उर उरा मटेरियल खायन दच। हा। हा, वन काहीतरी हलको काम लगा दच। 1000 मनक्यार माई वो नोकरेर अपमान करच। का? हा, की वर नजरेम ऊ हलको छ नी। वर नजरेम ऊ हलको छ। पण वोरे नजरेम तो से सारको बणा। वर नजरेम छेनी। हा। तू कतराक करोडपती छी। हा, कतराक धजोपती छी, कतराक काई छी जो कोण वोरे नजरेम छ। भिकारी आणि गरीब। हा, वोर कन से सारको छ। सारको छ, पण हमार कन वर कन परको छ रे। वा, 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 वा। ई असो, ऊ असो। हा, ऊ आमको, ऊ ढमको, ऊ आमाणी, ऊ झमाणी। कोनी का? हा वा। जत्ताणू हम परको आणि करको काढानी। काढानी, जेन सारको समजानी वत्ताणू परको ऊई भी करेनी। कोनी का? हा वा। आपण देखाच हमार कन परको कना वच। कना। हमार जना काम मानेनी। हा वा। हमार मने माईती उतरे छ। उतर जाव। पण सेवा भाया केमेलो छ। हा वा। गरीबे कोई छे चावारी सेवा भाया, गरीबे कोई छे चावाली सेवा रे भाया। तू बणो रखवाली। तू करो रखवाली। वा, वा, वा। वरकन तुझो छे रा। छे, छे, छे। एक दनेर वात कूचू। हा। एक सावकार मनक्या रा। हा। अन सावकार मनक्या काय कीदो, वाटेप घर बांध लीदो। बांध लीदो। आ वाटेप घर बांध लीदो तो सावकार मनक्या। हा। अब से गरीब लोक वरकनती लेणी देणी करे। हा। पेणी धकाव, वाया धकाव। हा। बेटान ठसन आवगी। हा। से लोक लागो मारकनती ले जावच। हा। अन मार पगे हेट छ। छ। अब रस्ता पर घर। हा। अन सारी लोकुन दाबतो हिंड। हा। दाबतू दाबतू। हा। मोठा बेत जाव बळीराम काका नाही। हा। अन सारी लोकुन कहे, बेटा। हा, घर कसे को? ई घर कसे छ? हा, लेणी देणी वाळो मनक्या। लेणी देणी वाळो मनक्या। गरीबेर कार्य निभावाळो मनक्या। हा। वन कोण कोनी करी व्यवहार बंद करलं। पण हा, से हावच का? सब हावच का? आणि ई काई कर, वरले आंगणे माईत ले जाऊन परले आंगणे माईत गेट आउट कर। गेट आउट पण। हा, केरी सिंगल भर चाय, गिलास भर पाणी पराय कोनी। लोक केन लगे बेटा, हा। थोडी लीची, हा। शेकडाती दीची। हा, तरी हमें वरले आंगणे माईत ले जाऊची, परले आंगणे माईत काढीची। मळेर गाळी दीची। हा। ए मत मत। मत। पण लोक रचत टांडे एकादी हुशार। एक न एक रचत। ए बेटा, पिसा दिनो न काई। न दिनो काई कलागो। ये डाटा my I दिनो काई। न आय दिनो काई। बेटार घरे सामून जाणो कलागो आज। आज जाणोच कलागो। हा, वतेन लिकड़ो माटी। आवा। आणि डोकरा बेटो बेटा है। आवा। ए बळीराम। आवा। घर कसे? हा। ए हुड सुकाळी तार घरच कोण जमो कलागो। हा। अरे बाप रे कलागो, सारी टांडो कच जमगो। आवा। अन चुकीची जमो कोनी। चाल घरे। तार घर जमो कोनी कलागो। कोनी केवाळेन घरे। हा, खुर्ची बेसेना। खुर्ची बेसेना। दुधेवाळो चाया। दुधेवाळो चिया। पुरणेर पोळी। पुरणेर पोळी। दूध, चार, भज्या करून पापड्या खायन किलो। अन वन विचार मार घर का कोनी जमगो। हा। बेटा कलागो तार घरेन कोस कलागो। वा, वा। अभी कोस केती लिकड़ेची, बांधेवाळेती लिकड़ेनी। हा, हा। भांडे बुवाती लिकड़ेनी। हा। मिस्त्रीती लिकड़ेनी। हा। हा, इंजिनियरेती लिकड़ेनी। हा। हातेम कदाळी लकलागो नी अन बुडकाती पार। वा, वा, वा। जित्याची खोड। मेल्याशिवाय जात नाही। एक एकेन सजवू। हा वा। ए, आहा। 5 ग्रामेर अंगठी कना कोर वराड ले जाय। पतो लागे जाय रे। अरे, हा। गरीबे कोई करतानी हमारे भजने पर प्रेम सिंग माऊली सोंडा इंदू सामुती 51 रुपया भेटी, त्याच्या भेटीबद्दल धन्यवाद छ भिया। वा, वा। सेवा भाया दुजो छेनी र। छे, छे, छे। सेवा भाया दुजो छेनी। हा, हा। और कन खर बात छ। वा, वा। करतानी नेकी बदी मत छोड़ो। हा, वा। खरे रस्ताती चालो, तमने तमारो काम आड़े देनी र। वा, वा, वा। पण हम कना बलावचा सेवा भायान? हम सेवा भायान बलावचा कन्ना? हा। हम सेवा भायान बलावचा कन्ना? हमा पर जना संकट पड़च। आव, जना। अरे सेवा भाया संकटेम तो आव। आवच। आवच। पण जना तम सकेम रो छो। जना सुकेम काई बला तो दुकेम धाटो दादा। अरे पांडुरनान गोतो ये भिया कन काई न रे रे। हा। पण ईमानदारी गजायो। देख, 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 देख। हा, वन प्रेमेती डबलू भिया केच पांडुरना माई। वाह। ओर गरीबी। आवा। भगवान हटाए सुदामा नाही। शाबास। हा। हा। गरीबी। करतानी हमारे भजने पर हमारो कनेरो जीवाळा लेतानी उल्हास रामसिंग जाधव राणा पांडुर्ना इंदूर सामुती 101 रुपया भेटी, दस भेटी बद्दल धन्यवाद छ। और साथो साथ, चापाभाऊ राठोड, माजी जिल्हा परिषद एक सदस्य वाशिम, ए हमारे चापाभ्या सामुती, कनेती प्रेम देवाळो सामुती, 101 रुपया भेटी, त्याच्या भेटी बद्दल धन्यवाद छ। करतानी गरीबे पर दया करो। वा, वा। आय वाळेन भीक दो। वा, वा। अरे वन पाणी परा दो, रावणी भक्ती छेनी। छेनी, छेनी। हमारे गळे में बादवली माळ छ, भगवा कपडा छ, टिळा छ। हा। हम सुंग ढुंग करे छा। हा। आणि वन मनक्यार कदर न वेतो, माळ टिळा काई कामेर छ। काई कामेर। अरे सर कबीरदास के नाको भिया। हा। अरे दी वातेम भक्ती छ कलागो, दी वातेम। हा। सुंग ढुंगेम भक्ती छेनी। टिळा टाळीम भक्ती छेनी। हा। अरे दी वात सिकलो कलागो। हा। जनावर कुंडान कच कलियोग लागच बेटा। हा। ए कलियोगेम दी वात सिकले। वा, वा, वा। दी वात कुणसी सिकायो? हा। अरे चांदी सोनेर कोनी सिकायो। हा। फक्त दी वात सिकायो। हा। कबीर कहे कमाल को बेटा, दो बाता सीख। शाबास। चलने को दे राम रामी, भूखे को दे रोटी। बस। आय वाळे पामणेन आदर मान। मान कलागो, भूकेन बाटी द, तरसेन पाणी द कलागो। हे गीतार भक्ती। भक्तीच वेगी कला, भक्ती करे सारू काई ज्यादा दान धर्म चायनी कलागो। पण एक एक काही आडवे। आणि एखादी काही सावकार एकर पिसा रे। हा, तो ऊ केदच लगेच मार भरोसे छोरी पैदा कीदो तो काही बेटा। हानू केदच रे। लगेच केन बता दच। हा। गरीबे कोई करतानी संत के क्षणोक्षणी ग्रहाची विचारण करा। तरावया पार भवसिंधु। नानक्यापणो लेवाळो मनक्या तरच रे। वा, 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 वा। करतानी एक समय कूछू म। हा। सुदामारन कृष्ण भगवाने। वा, वा, वा। संगोई सुटगी। हा। संगोई केती सुटी र? हा। कृष्ण भगवान दसेतो आपणो। हा। हा। कृष्ण भगवानेती टाळो खादो। खादो सुदामा दसेको। दसेको खादो नामदेव। हा, तो कवडा यातना पडी छ र। हा, अतरा यातना पडी तो सुदामा मा आवडा फरक पडगो वर रे मग। एक दन भीक मांगेर काम पडो। हा। पण सुदामान याद आई। हा। ए भगवान, हा। कई वर्षेर फरक छ कलागो। हा। अन आवडा यातना पाड मेलो छी। शाबास। एक दन सपने माई वात कीधो कृष्ण भगवानेती। हा। अन परभाती उठताणी बाईन कच। हा। मन आज कलागो द्वारका पाले कन जायेर छ। वा, वा। अन मार संगतेती भेटेर छ। शाबास। देखो कवडा भगवानेती जीवाळा लगाय र। हा। अरे डीलेप कपडा छेनी, हा। पगेप चप्पल छेनी, हा। माथे फटका छेनी, ए रे। खायेन अनाज छेनी। हा। बाईन कच, हा। कती जाणो कलागो। आवा तो काईतरी लेन जाणो। काईतरी लेन जाणो। खाली हाते जायवाळो छेनी कलागो, पण काईतरी द। जना बाई, हा। आखीम पाणी भर लीधी। हा, घरेर माई तो खायेन कन छेई कलागो। अरे, आखीम पाणी भरताणी सुदामान कच, आपणे कोपरा कोपरा डबा डबाती काई छेई। वा, वा, वा। जना सुदामा केन लगो, आपणे घर छेई नी। हा। पण शेजारी घरती तरी काईतरी ला। ला, ला, ला। जना सुदामार बीर, हा। आपणा पोया लाई। शाबास। अन सुदामा कन दिनी, जेन भक्तीरो जीवाळा लागच रे। वा, वा, वा। जेन भक्तीरो जीवाळा लागच। कोनी क? हा, वा। जना सुदामा, हा। कृष्ण भगवाने घर जारो छ। शाबास। कोनी क? हा। चालो रे। सुदामा हाते माई पोया लेलदो। हा। अन पोया लेतानी चलो जारो छ। चलो। ए भगवान, हा। मुझे दीदार को। करतानी सुदामा वोत चलो जारो छ। वा, वा। द्वारका पाल बार उभे छ। हा। भगवान सिंहासने पर बेटो छ। शाबास। अन द्वारका पालेन कच। हा। ए भिया, हा। मारो मित्र लंगोटी छ। हा, लंगोटी यार छ कलागो मारो। मारो लंगोटी यार छ। अन मन दसेकोती भेटन आय दो। मन भेटन आय दो। द्वारका पाल कत वोन हात लगाय द, गेटेन हात लगाय किदो की वटान पटक द। ए भिया, हा। असो काई भगवानेर अवतार छी कलागो, सडक मित्र छी। हा, असो। तार डीलेप कपडा छेनी, चप्पल छेनी। हा। तारो ताल काई वेरो कलागो, तू सुदामा, हा। तू चलो जो। वा, वा, वा। जना रोयेन लगो। हा। जना द्वारका पाल लोट दिने। शाबास। जना हा। हाते माई। जना भगवान चिट्ठी वाचच। हा। अरे विश्वरेर मालक, जगेरो मालक, वा, वा, वो, वा। सुदामा सारू रोच रे नामदेव। शाबास। आपण तो हानू छेनी। हानू छे रे, हानू छे, आपण तो केरी सारू मन तुटेनी। केरी तुटेनी। हा, कतराई वेला पड रे वे, कतराई छिचार घरेन बेमार वे तो सावकारेन आपली 500 रुपयार कदर आयनी। जेना सुदामार भेट कृष्ण लीधो। आज भगवान सोने सिंहासने पर बेटो। वसो हमारो नाईक साहेब। वा। वा। हा, समाजेर भेट लीधो, आखी माई पाणी पाड लीधो। वा, वा, वा। अरे, मारे समाजेन बाटी छेनी। हा, हा। मार समाज फांगेती बाटी खारो छ। मार समाजे माई छिच्चा पर कमी पड रे छ। हा, कमी। मार छिच्चा पर, हमारो छिच्चा पर नौकरी छेनी। हा। मारो समाज साटा काटेन, कुंदा खोदेन, रोड खोदेन जारो छ। ई हमारो नाईक साहेब विचार कीधो रे भिया। शाबास। सारी जगेरो तारण लीधो। वा, वा। मार बाप कच बेटा, हा। अनिल काई माजरे छो आजकाल? हा, देखो रे, वंडा वंडाती बाटी तमार घरे माईती बारा निकळरी, ढोर उड्यांग पडरीच कलागो। जना हमा पर असो एक काळ र कला, हम 20-20 कोस कलागो, एक बाटी सारू धाटे धाटे हिंडे सारे। हा। हा, जना हमने बाटी कोनी मळी अनिल कलागो। देख, एक नाईक साहेब आयो कलागो। धरण खोदे कलागो, हाता जव गहू मळो कला 6-6 किलो। जव गहू मळो। 6-6 किलो जव गहू खाले तानी हम 8-8 दन हांगे कोनी रे, माते भाटा लेन हांगे चा कलागो आणि। हमार याडी सुवाडी रेगी। हा, माई फांगेर भाजी खादीच रे, बडबडा सकट खादीच कलागो। हमार वक्ती हमने न हा। काढो कोनी मळो छ रे। लापसी कोनी मळो, शिरा कोनी मळो छ रे आणि। पण ई हमारा नाईक साहेब। हा, ये काळे माईती काढो येतो नाईकडा। आज फेट्यावाळ डोकरी कारेम बेसरी छ रे। हा, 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 तिसरे मजला पोरो घागरो सुकारो छ। आज मोटो मोबाईल वापरी येतो ई नाईक साहेबेर कृपा छ रे। शाबास। मारो समाज आज विद्वान वेगो छ रे। वा, वा, वा। म रातेन बी को, कालेन बी को, वदनी बी केवाळो छु। वा, वा। आज छेळी चरायवाळे छोरा हा। डीआईजी वच डीआईजी। वा, वा। येन किंमत कवडी, ई कृपा भी येतो। हा, नाईक साहेब आहे। मार नाईक साहेबेर छ रे भिया। वा, वा, वा। आज से हमारे माईती एक दी नाईक सर जलमगे। हा। ये समाजेन साटा काटेर गरज छेनी। छेनी, छेनी। अन समाज साटा का काटरो छ भिया? हा, वा। सापा भिया। हा। येन कारण छ फक्त व्यसन, ठसन अन फॅशन। शाबास। ई समाज साटा काटेवाळो छेज नी। छेनी, छेनी। पण येन बर्बाद कोण करो छ? हा, व्यसन। समाज रे बलवान। समय छ रे बलवान। बिगरो मारो समाज। साटा काटेती पेट भराय काई तमार? हा। कुंदा खोदेती पेट भराय काई तमार? वा, वा, वा। खेते माई कतराई वावरेम काम किदे तो पेट भराय काई तमार? भराय वा। तमने एकच पर्याय छ, नाईक साहेबेर विचार लो भिया। हा, वा। तेरे घरे माई शिक्षण भिया। हा, वा। वो मनक्यान काईच कोनी कमी पड रे। वा, वा, वा। पण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा। शाबास। समाजेम संघटित रेणो। हा, ई गरजेन छ। पण म देखरो छु जत 40 घर छ, 20 घर एकडी छ, 20 घर एकडी छ। हा, 40 घरेम दी नायक छ भिया। दी दी तीन तीन नायक छ रे। हा। अरे नाईक साहेब ई कोनी कोतो। हा, हा। अरे पाच घर रजो पण पाच परमेश्वरे सरीक रिजो। हा, एक जीवाळाती रिजो कलागो। कोनी का? हा बा। म मार पुरता कोनी केरो, भजने पुरता मार गामेम तम आतानी देखो। हा बा। 400 घरे वस्ती छ पण हा। एकच पूजा वच, एकच होळी बळच अन एकच पंगत वच। हा। येन मनक्यान किंमत लागत रे। लागत। समाज रे। देखो मराठे ना। जेरो बाप माळकरी छ रे, 100% असली प्युअर गोळ छ। ओर बेटा बियर बारेम दकाडे, बियर बारेम। अच्छा, अच्छा, अच्छा। आवडा अवलाद खराब वेरी छ। आणि का वेरी छ? संगतेती वेरी, संगतेती। संगतेती, संगतेती। हा, लोक काई करच, काटाती काटा डाव काढच। काढच, काढच। म हमारा ते एक माटी भारी मारतो तो, तमने ने एवढी दशक देखो। हा। अतरा मारतो तो केनी झडपतो तो। हा। या, हा। केनी मार द पिसार जोरे। हा। केनी मार द। हा। पण वोन काय किदेलो? हा, हा। हा, कन मुरावा कु। येन मुरावा कु घड्या। येन मुरावा कु। हा, बस कनती 50,000 दिने। कनती 50,000 दिने। फायनान्स ट्रॅक्टर काढ दिने। कर बेटा, घर घर कला, बाप को मारी चीज कोण देखा था? आणि एकच ट्रॅक्टर कोनी काढे। हा। दी ट्रॅक्टर फायनान्स काढे। हा। माटी। हा, हा। र जकोण बी देनाको। देनाको। आणि लोकुन राम राम कर भिया। राम राम। एक फायनान्स पडी छ रे। हा। छ काई काई? काई छ काई? हम धोक्यात लगा रो छु। लोक काटाती काटा काढच भिया। हावा। अरे, हावा। हावा। आणि आजकाल लोक काई माटी काई माजो तो बाई सरपंच उभो कर देच। हा। अरे, छ लोक होते। हा, दोई जणा मी झगडो लगा रे छ लोक। अरे, हावा काका। भारी लोक हुशार वे गया अब। हा, माटी न मानो तो बाई शिकाना कचे। अरे, तू काई लार रे चिकला चालतो सरपंचनी कर दादा। पछा ऑफिसेम बाई कत? हा, हा, खुर्ची पर। अन माटी? एकट पडो रच। बॅग बटान चाल कर तू अत्ता। जना माटीन कचे लीडर। उच्च बेसनी। हा, हा, मा ताकद छे के चोक। करे, हा। समय जय सेवालाल, जय सेवालाल। हा, नाही तो एखादी लीडर रच। आणि वर घर काही एखादी काम करेवाळो रो, वर भिकारी समजच नामदेव। भिकारी समजच, राते उरो उरा मटेरियल खायन दच। हा। हा, वोन काहीतरी हलको काम लगा दच। 1000 मनक्यार माई वो नोकरेर अपमान करच। का? हा, की वोर नजरेम ऊ हलको छ नी। वोर नजरेम ऊ हलको छ। पण वोरे नजरेम तो से सारको बणा। वोर नजरेम छेनी। हा। तू कतराक करोडपती छी। हा, कतराक धजोपती छी, कतराक काई छी जकोण वोरे नजरेम छ। भिकारी आणि गरीब। हा, वोर कन से सारको छ। सारको छ, पण हमार कन वोर कन परको छ रे। वा, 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 वा। ई असो, ऊ असो। हा, ऊ आमको, ऊ ढमको, ऊ आमाणी, ऊ झमाणी। कोनी का? हा वा। जत्ताणू हम परको आणि करको काढानी। काढानी, जेन सारको समजानी वत्ताणू परको ऊई बी करेनी। कोनी का? हा वा। आपण देखाच हमार कन परको कना वच। कना। हमार जना काम मानेनी। हा वा। हमार मने माईती उतरे छ। उतर जाव। पण सेवा भाया केमेलो छ। हा वा। गरीबे कोई छे। गरीबेर कोई छे चावाली सेवा रे भाया। तू करो रखवाली। तू करो रखवाली। वा, वा, वा। वरकन तुझो छे रे। छे, छे, छे। एक दनेर वात पूछू। हा। एक सावकार मनक्या रे। हा। अन सावकार मनक्या काय कीधो, वाटेप घर बांध लीधो। बांध लीधो। आ वाटेप घर बांध लीधो तो सावकार मनक्या। हा। अब से गरीब लोक वरकनती लेणी देणी करे। हा। पेणी धकाव, वाया धकाव। हा। बेटान ठसन आवगी। हा। से लोक लागो मारकनती ले जाव छ। हा। अन मार पगे हेट छ। छ। अब रस्ता पर घर। हा। अन सारी लोकुन दाबतो हिंड। हा। दाबतू, दाबतू। हा। मोटा बेत जाव बळीराम काका नाही। हा। अन सारी लोकुन कहे, बेटा। हा, घर कसे को? ई घर कसे छ? हा, लेणी देणी वाळो मनक्या। लेणी देणी वाळो मनक्या। गरीबेर कार्य निभाय वाळो मनक्या। हा। वन कोण कोनी कनी व्यवहार बंद करलं। पण। हा, से हावच का? सब हावच का? आणि ई काई कर, वरले आंगळे माईत ले जाऊन परले आंगळे माईत देतो। आउट कर। Get out पण। हा, केनी सिंगल भर चायन गिलास भर पाणी पराय कोनी। लोक केन लगे बेटा। हा। तोडी लीची, हा। शेकडाती दीची। हा, तरी हमेन वरले आंगळे माईन ले जावची, परले आंगळे माईन काढीची। मळेर गाळी दीची। हा। ए मत मत। मत। पण लोक रचत टांडे एकादी हुशार। एक न एक रचत। ए बेटा, पिसा दिनो न काई। अन न दिनो काई कलागो। ये डाटा my I दिनो काई। अन न आय दिनो काई। बेटार घरे सामून जाणो कलागो आज। आज जाणोच कलागो। हा, वोते लिकड़ो माटी। आवा। आणि डोकरा बेटो बेटा है। आवा। ए बैरा। आवा। घर कसे? हा। ए हुड सुकाळी तार घरच कोनी जमो कलागो। हा, अरे बाप रे कलागो, सारी टांडो कच जमगो। आवा। अन तू कीची जमो कोनी? चाल घरे। तार घर जमो कोनी कलागो। कोनी केवाळेन घरे। हा, खुर्ची बेसेना। खुर्ची बेसेना। दुधेवाळो चाया। दुधेवाळो चिया। पुरणेर पोळी। पुरणेर पोळी। दूध, चार, भज्या करून पापड्या खायन किलो। अन वन विचार मार घर का कोनी जमगो। हा। बेटा कलागो तार घरेन कोस कलागो। वा, वा। अभी कोस केती लिकड़ेनी, बांधेवाळेती लिकड़ेनी, हा, हा। भांडे बुवाती लिकड़ेनी, हा। मिस्त्रीती लिकड़ेनी, हा। हा, इंजिनियरेती लिकड़ेनी, हा। हातेम कदाळी ल कलागो नी अन बुडकाती पार। वा, वा, वा। जित्याची खोड। मेल्याशिवाय जात नाही। एक एकेन सजवू। आवा। ए, आहा। 5 ग्रामेर अंगठी कना कोर वराळ ले जाए। पतो लागे जाए रे। अरे, हा। अरे में कोई करतानी हमारे भजने पर प्रेम सिंग माऊली सोंडा इंदू सामुती 51 रुपया भेटी, त्याच्या भेटीबद्दल धन्यवाद छ भिया। वा, वा। सेवा भाया दुजो छेनी र। छे, छे, छे। सेवा भाया दुजो छेनी। हा, हा। और कन खर बात छ। वा, वा। करतानी नेकी बदी मत छोड़ो। हा, वा। अरे रस्ताती चालो, तमने तमारो काम आड़े देनी र। वा, वा, वा। पण हा। हम कना बलावचा सेवा भायान? हम सेवा भायान बलावचा कन्ना? हा। हम सेवा भायान बलावचा कन्ना? हमा पर जना संकट पड़त। आवा, कन्ना? अरे सेवा भाया संकटेम तो आवा। आवच। आवच। पण जना तम सकेम रो छो। जना सुकेम काई बला तो दुकेम धाटो दादा। अरे पांडुरनान गोतो ये भिया कन काई न रे रे। हा। पण ईमानदारी गजायो। देख, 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 देख। हा, वन प्रेमेती डबलू भिया केच पांडुरना माई। वाह। ओर गरीबी। आवा। वो भगवान हटाए सुदामा नहीं। शाबाश। हा। हा। गरीबी। करतानी हमारे भजने पर हमारो कनेरो जीवारा लेतानी उल्हास रामसिंग जाधव राणा पांडुरना इंदूर सामुती 101 रुपया भेटी, भेटी बद्दल धन्यवाद छ। और साथो साथ, हा, चापाभाऊ राठोड, माजी जिल्हा परिषद एक सदस्य वाशिम, ए हमारे चापाभ्या सामुती, कनेती प्रेम देवाळो सामुती, 101 रुपया भेटी, त्याच्या भेटी बद्दल धन्यवाद छ। करतानी गरीबे पर दया करो। वा, वा। आय वाळेन भीक दो। वा, वा। अरे वन पाणी परा दो, रावणी भक्ती छेनी। छेनी, छेनी। हमारे गळे में बादवली माळ छ, भगवा कपडा छ, टिळा छ। हा। हम सुम धूम करे छा। हा। आणि वन मनक्यार कदर न वेतो माळ टिळा काई कामेर छ। काई कामेर। अरे सर कबीरदास केना को भिया। हा। अरे दी वातेम भक्ती छ कलागो, दी वातेम। हा। सुम धूमेम भक्ती छेनी। टिळा टाळीम भक्ती छेनी। हा। अरे दी वात सिकलो कलागो। हा। जना ओर कुंडान कच कलियोग लागच बेटा। हा। ए कलियोगेम दी वात सिकले। वा, वा। दी वात कुणसी सिकायो? हा। अरे चांदी सोनेर कोनी सिकायो। हा। फक्त दी वात सिकायो। हा। कबीर कहे कमाल को बेटा, दो बाता सीख। शाबाश। चलने को दे राम रामी, भूखे को दे रोटी। बस। आय वाळे पामणेन आदर मान। मान कलागो, भूकेन बाटी द, तरसेन पाणी द कलागो। हे गीतार भक्ती। भक्तीच वेगी कला, भक्ती करे सारू पण एक एक काही आडवे। हा, हा, हा। आणि एकादी काही सावकारे कर पिसा रे। हा, तो ऊ केदच लगेच, मार भरोसे छोरी पैदा कीदो तो काही बेटा। हानू केदच रे। लगेच केन बतादच। हा। गरीबे को करतानी संत के, क्षणोक्षणी ग्रहाची विचारण करा. तरावया पार भवसिंधु. नानक्यापणो लेवाळो मनक्या तरच रे। वा, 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 वा। करतानी एक समय कूछू म, हा। सुदामारन कृष्ण भगवाने वा, वा। संगोई सुटगी। हा, वा। संगोई केती सुटी रे? हा। कृष्ण भगवान दसेको दापरो। हा। हा। कृष्ण भगवानेती टाळो खादो। खादो सुदामा दसेको। दसेको खादो नामदेव। हा, तो कवडा यातना पडी छ रे। हा, अतरा यातना पडी तो सुदामा मारोडा फरक पडगो वर रे मग। एक दन भीक मांगेर काम पडो। हा। पण सुदामान याद आई। हा। ए भगवान, हा। कई वर्षे फरक छ कलागो। हा। अन आवडा यातना पाड मेलो छी। शाबास। एक दन सपने माई वात कीदो कृष्ण भगवानेती। हा। अन परबाती उठताणी बाईन कच। हा। मन आज कलागो द्वारका पावे कन जायेर छ। वा, वा। अन मार संगतेती भेटेर छ। शाबास। देखो कवडा भगवानेती जिवाळा लगायेर। हा। अरे डीलेप कपडा छेनी, हा। पगेप चप्पल छेनी, हा। माथेप फटका छेनी, खायेन अनाज छेनी। हा। बाईन कच, हा। कती जाणो कलागो। आवा तो काईतरी लेन जाणो। काईतरी लेन जाणो। खाली हाते जायवाळो छेनी कलागो, पण काईतरी द। जना बाई, हा। आखीम पाणी भर लीदी। हा, घरेर माई तो खायेन कन छेई कलागो। अरे, आखीम पाणी भरताणी सुदामान कच, आपणे कोपरा कोपरा डबा डबाती काई छेई। वा, वा, वा। जना सुदामा केन लगो, आपणे घर छेई नी। हा। पण शेजारी घरती तरी काईतरी ला। ला, ला, ला। जना सुदामार बीर, हा। आपला पोया लाई। शाबास। अन सुदामा कन दिनी, जेन भक्तीरो जिवाळा लागच रे। वा, वा, वा। जेन? भक्तीरो जिवाळा लागच। कोनी क? हा, वा। जना सुदामा, हा। कृष्ण भगवाने घर जारो छ। शाबास। कोनी क? हा। चालो रे। सुदामा हाते माई पोया लेलदो। हा। अन पोया लेतानी चलो जारो छ। चलो। ए भगवान, हा। मुझे दीदा डोके पर चली। करतानी सुदामा वोत चलो जारो छ। वा, वा। द्वारका पाल बार उभे छ। हा। भगवान सिंहासने पर बेठो छ। शाबास। अन द्वारका पालेन कच। हा। ए भिया, हा। मारो मित्र लंगोटी छ। हा, लंगोटी यार छ कलागो मारो। मारो लंगोटी यार छ। अन मन दसेकोती भेटन आये दो। मन भेटन आये दो। द्वारका पाल कच, वोन हात लगाय द, गेटेन हात लगाय कीदो की वोटान पटक द। ए भिया, हा। असो काई भगवानेर अवतार छी कलागो, सडक मित्र छी। हा, असो। तार डीलेप कपडा छेनी, चप्पल छेनी। हा। तारो ताल काई वेरो कलागो तू सुदामा, हा। तू चलो जो। वा, वा, वा। जना रोयेन लगो। हा। जना दाडका पाल लोट दिने। शाबास। जना हाते माई जना भगवान चिठी वाचच। अरे विश्वरेर मालक, जगेरो मालक, वा, वा, वा। ओ सुदामा सारू रोच रे नामदेव। शाबास। आपण तो हानू छेनी। हानू छे रे, हानू छे, आपण तो केरी सारू मन तुटेनी। केरी तुटेनी। हा, कतराई वेला पड रे वे, कतराई छिचार घरे बेमार वे तो सावकारेन आपली 500 रुपयार कदर आयनी। जेना सुदामार भेट कृष्ण लीधो। आज भगवान सोने सिंहासने पर बेठो। वसो हमार